आज समझ गए कि लोग लड़की काहे के जन्मावेला। यह दिन देखावे खातिर हमरा के पुछले रहनी। सदा सुहागन बन रही, भगवान रुआ के बनोले रही। शिव चर्चा सुननी, शिव जी के कृपा रुआ लो परू। लड़की रो के कहते जी पापा काहे लागी पापा अरे पोखरा खोदावनी अरे काहे के बनावले बानी घाट आ काहे लागी ए पा बेटी जाना मानी काहे के खोजानी तमाथवा मिशन खेलानी ता बेटी आपने हारी गई जे भी कन्यादान दिले बा ओकरा पता होई कि कितना दर्द होला। महतारी तब पागल हो जाले, पागल माई पागल हो जाले, ओकरा देह में आग लग जाला। माई के केस बिखर जाला, साड़ी खुल गई बा, आंगना में सोहरत या होश से नहीं के। बाप के बुझाला जब हमरे सना भागा दुनिया में केहू नहीं के। बाप जब रोए ले तो लड़की कहली कि पापा मत रोई, पापा मत रोई। अरे वह आँख से आंसू पापा बर्दाश्त नहीं के होत, मत रोई। बाप कहली कि बेटी का करी हमरा तो बुझाते नहीं खे। लड़की कहली कि पापा अंगने में रही, बाहर मत निकली। जागले रही आए पापा जागले हो चोरावा के नमवा बेटी बताई हो दे तू कवन चोरावा चोरिया करी है कवन चोरावा चोरिया करी है चोरावा के नमवा महादेवा चोरावा है चोरावा के सबरा सपना उजर जाला। आंगन में रुआ देख लो के कन्यादान के बेरा 1 मिनट आंगनों में मन ला लगेला। इशारा लाइट और जितना लगाओ जरा सब रुए लगेला। बाप रुआता रे, बेटी रुआतिया, माई रुआतिया। और बाप कहते कि बेटी का हो गई। साझी खनकार हुए बेटी ये बराई का हो गई। कवन गारा नवा बेटी हो साझे बेरिया लगी हो गई ले साझे बेरिया लगी हो गई ले कवन गारा नवा भीनु सार कवन गारा कवन गारा नवा बेटी मालौआ बीचावा लगी हो गई ले बड़ौआ बीचावा
कब होई है उगारी नहा हमार कब है उगारी रे हमार चंदा गारा नवा बाबूजी साझे बेरिया लगी हो गई ले साजे बेरिया लगी हो गई ले सूरज गारा नवा भीनु सार सूरज गारा हनवा भीनु सार बेटी गारा नवा पापा माड़ुआ बीचवा लगी हो गई ले मड़ुआ बीचवा लगी हो गईले होई गईले उगारी रे तोहार उगारी रे तोहार बाप जब रुवेले बेटी रुवेले तो कोनो वकील काम ना करे। बाप कहले कि बेटी अब तू मत रो, हमारा से बर्दाश्त नहीं के उद बेटी। हम सोचा तनी बेटी जी कितना पापी रहने की पाप कोई नहीं पूछ के पढ़ा के और आज बेटी हम दूसरा के दे रहल बानी। नमस्कार करता नहीं बताई कितना पीरा सही के महतारी अपना बेटी के रुआ के देतिया और वो बेटी के रुआ एगो नौकरानी के भी दर्जा नहीं दे। जौन लड़की अपन माई अपन भाई बाप छोड़ के अरुआ घर में झाड़ू लगावतिया और बर्तन धोवतिया और जूठ खा लेतिया और वो बेटी के रुआ दहेज खाती मारो जे अपना बाप से मोटरसाइकिल मांग तो अपना बाप से अंगूठी मंगाओ ना तो तोरा का हम मार दे। क्या दुनिया है, क्या दुनिया बा भाई। आहा अरे दुल्हन आ गई घर में तो तू दहेज के का कीमत रखल बड़ो। टीवी फूटिए जाई, घड़ी बिगड़िए जाई, चैन कहियो ना कहियो गिरिए जाई। अरे उस धन लो जौन जीवन निमह जाएगा। बाप कहले कि बेटी अब रुआ मौत काहे रुआ तारू किया तो हारा घोटाले हो बेटी आना धाना सोना किया तोहरा घरले हो बेटिया दाना सोनावा किया तोहरा घटले हो बेटी हंसा राजा घोड़ा किया तोहरा घरले हो बेटी राजा घोड़ा कवाले कारणवा हो बेटी नैना डारा लोरा नहीं बोरा घटले पापा अनाधाना सोना अरे नाही बोरा घटले बाबा हंसा राजा घोड़ा
गीत सुनला पर बड़ी दर्द पैदा होला और ये गीत के महत्व तो उहे जाना था जे बेटी या बेटा पैदा कैले बा जी भी अपना लड़की के बहन के कन्यादान कैले बा ओकरे ही पता बा जी होला का और जन कटकरेजी के बेटी से मतलब है नहीं कि ओकरा का मतलब बा। एक बाद भाई लोग आवेला लावा मेरावे आधार फुरे